हूँ, मैं कुछु नहीं बोले हूँ बाबूजी। अउ दूनों माँ बेटी मन ह फंसाए बर तोर कान भरे। ओ टूरी ह हमला क्लास में पढ़त खानी अतिक देखथे, अतिक देखथे। मोर जगह तू रहितेस त तू लेटर दे देते। कोनो टूरी लेटर देस न झिलिटी के बाबू, तोर दांत तोड़ दूं। अबे चुप, साले चेपटी। अपन लइका के करम तोला नहीं दिखे, बचपन ले लोलो पचो करे हस। ते आजे अउ अभी ले घर ले भाग, अउ जा अपन दम में कमाबे खाबे। बने कहत हस बाबूजी, लवारिस आदमी के कोनो कदर नहीं है। ठीक है, आज मैं घर ला छोड़ के जात हूँ अउ अपन दम में कमा के दिखाहूँ, तब आप मन भी गर्व से बोलहू कि मोर नालायक बेटा हा अपन कैरियर बना डले है। कैरियर बनाबे बेटा? झिलिटी के बाबू, के दिन होगे तोर साइकिल के कैरियर नहीं बने, जल्दी बनवा लेबे। अबे चुप! का दाई, मैं अपन जिंदगी के कैरियर के बारे में बोलत हूँ अउ ते साइकिल के कैरियर के बारे में बोलथस वो। चुप साले चेपटी, चल भाग यहाँ ले, आ तो भाग चेपटी पिला। ए सेठ, चाय दे तो। लवैया गिनती नहीं है, देवैया एको झन नहीं है। काम करैया के अकाल पड़ गे है। ते एदे मेर आ अउ चाय ले जा बेटा। साले फोकट छाप होटल खोले। लवैया गिनती नहीं है, देवैया एको झन नहीं है। काम करैया के अकाल पड़ गे है। मोला बड़ा भजिया बांधे काम मिलही का सेठ? हाँ, मिल जाही। महीना के 2000 रुपया दूहूँ अउ एक टाइम के नाश्ता फ्री। करबे? हाँ, कर लूहूँ। तोर बर बिहाव हो गे बेटा? नहीं होय, काबर पूछेस? अइसने पूछ परेंव गा। बर बिहाव होय रहितिस, तोर यहाँ के बपरी तको कप प्लेट मांजे के काम में आ जातिस। ए छोटू, दो प्लेट समोसा लान। जा बेटा, आजे ले काम शुरू कर दे। यहाँ दे समोसा निकलत हे, वहाँ दे प्लेट हे, अउ उही मेर चम्मच। नवा हस का रे, बुच आंटी? हव, नवा हूँ। चटनी लान के दों कि मिर्चा ला खाबे? लान चटनी। चलो आओ, बैठो बैठो। दो प्लेट समोसा लान तो भैया। लावत हों मोर बहिनी, लावत हों वो। लावत हों मोर जान, लावत हों वो। अच्छा, त ये है टूरा के औकात। कॉलेज म पढ़ाई, इहाँ समोसा भजिया बंधाई। नहीं खाना है तोर समोसा ला। आज कॉलेज में जाके बताहूँ सब झन ला तोर औकात। ते का बताबे मोर औकात? अगर मैं अपन औकात में आ गेंव ना, त तोर दाई ला इहाँ लान के काम में लगा दूँ। ए मुसु सेठ, दिव्या के दाई इहाँ कमाहूँ किथे। हाँ वो, तोर दाई कमाही यहाँ, कप प्लेट ला मांजही, बर्तन ला मांजही का वो? साले, दू कौड़ी के होटल वाले, मोर माँ ले कप प्लेट धोबे? मोर माँ हा स्कूल के प्रिंसिपल है, 30-35 हजार ओखर तनखा है, ओखर ले ते कप प्लेट धोबे? मैं थोड़ी बोले हूँ, झिरलिटी बताइस हे। साले बचपन ले आज तक कोनो झापड़ नहीं मारे रहिस हे। चल साले ले ओपनिंग तो होई। मोर बेटा ला ला के दे दे, काबर ओला अनसन बोले हे झिल्लिटी के बाबू। मोर बेटा ला ला के दे दे भगवान जी। अबे चुप! साले कहाँ भागे हे, कोन जानत हे? आजकल के लइका मन ला कोन समझ पाइस हे? साले मोबाइल लगाथों तो मोबाइल स्विच ऑफ बताथे। बाबू एक दिन बोले रहिस हे कि ओकर मोबाइल ह डबल सिम वाला काम करथे। एक ठन में नहीं लगे ते दूसरा में लगा के नहीं देख लेते भगवान जी। तोर ऐसी के तैसी, साले चेपटी। सिम तो डबल हे पर मोबाइल तो एके हे। मोबाइल स्विच ऑफ रथे, सिम कार्ड स्विच ऑफ नहीं रहे। अंकल, अंकल, झिलिटी कहाँ है, मालूम चल गे। बेटा पप्पू, हमर झिलिटी कहाँ है, जल्दी बता ना। वो मुसु होटल में बड़ा भजिया बांधत हे। का? बड़ा भजिया बांधत हे? झिलिटी। बैठो साहब, का लगाओं? समोसा, आलू गुंडा। समोसा, आलू गुंडा? अबे मैं तोर बाप हूँ, चल घर। का घर? अउ कइसन के घर साहब? मोर घर तो सड़क म हे, अउ वो तो तोर घर हे, अउ वहू तोर नो हे, हमर बबा के, वो तोला बना के दे रहिस हे। महूँ अपन दम म कमा के अपन घर बनाहूँ। चल बेटा, तोर माँ रो रो के तोर सुरता में बीमार पड़ गे हे। तोला जौन ठीक लगथे, वइसनेच कर। मैं अउ तोर माँ सोचत हन, ए बछर तोर बिहाव कराबो। बाबू, तुमन मोर बिहाव कराहू, त मोर दिव्या सन बिहाव करा देना। हाँ बेटा, तोर बिहाव दिव्या सन करा देबो। ओकर दाई नहीं मानिस त? ओकर दाई नहीं मानी, ओकर दाई सर तोर बिहाव करा देबो। ओकर सन नहीं करन बाबू, अपन तोर दिव्या सन बिहाव करेंगे। अउ बाबू, मोर बिहाव म डीजे लगाबे ना गा? हाँ बेटा, डीजे घलो लगाबो। अउ तोर दाई ला, दिव्या के दाई ला, दुनों ला नचाबो। त तेहा बिहाव करत हस बेटा? ते काबर पूछत हस? ये पाय के पूछों बेटा, तोर बिहाव हो जही, त तोर यहाँ के बपरी आ जही, ओह आ जही, त होटल में कप प्लेट मांजे काम नहीं आ जही बेटा।